नीचे ले आवे का कही सखी जब हाथ लगावे भीतर से गरमी ले आवे भतारा जब लहंगे उठावे भीतर से गरमी ले आवे भतारा जब लहंगे उठावे ऊपर से धीरे धीरे नीचे ले आवे का कही सखी जब हाथ लगावे भीतर से गरमी ले आवे भतारा जब लहंगे उठावे भीतर से गरमी ले आवे भतारा जब लहंगे उठावे। तीनों की रिकॉर्डिंग स्टूडियो छाना धरेला बाकी कुछ नहीं करे का कही सखी मन देवरे से भरे देहिया धरेला बाकी कुछ नहीं करे का कही सखी मन देवरे से भरे का कही चुमा चाटी देसी हरारे आगे जवानी के नहीं बुतावे राती के मन सना कहवे भतारा जब लहंगे उठावे राती के मन सना कहवे भतारा जब लहंगे उठावे। के मारे बदन मोरा बीज सैया के हमारा कुछो न सूझे गर्मी के मारे बदन मोरा बीज सैया के हमारा कुछ नहीं सूझे चलो चलो न सकी हमरा न भावे करे न कुछ सकी खाली सुधरावे देही में आगी लगावे भतारा जब लहंगे उठावे भीतर से गरमी ले आवे भतारा जब लहंगे उठावे। राइटर भीम प्रताप उज्ज्वल कहे रणवीर रोशन कबो न चढ़े राइटर भीम प्रताप उज्ज्वल कहे रणवीर रोशन कबो न चढ़े करेला तंग सखी सैया लगा के मानेला बात नहीं लगे हुआ राती के पीरा से मुआवे भतारा जब लहंगे उठावे राती के पीरा से मुआवे भतारा जब लहंगे उठावे ऊपर से धीरे धीरे नीचे ले आवे का कही सखी जब हाथ लगावे भीतर से गरमी ले आवे भतारा जब लहंगे उठावे भीतर से गरमी ले आवे भतारा जब लहंगे उठावे ऊपर से धीरे धीरे नीचे ले आवे का कही सखी जब हाथ लगावे भीतर से गरमी ले आवे भतारा जब लहंगे उठावे भीतर से गरमी ले आवे भतारा जब लहंगे उठावे। तीनों की रिकॉर्डिंग स्टूडियो छावड़ा।